दुगोला में नो मरवा प्रदुमन परदेसी के गेम्स में जे रहेला आई लोकरा के हम बक्सल नहीं खे तरुआ के हम कैसे बकसते खैर अभी तो दल बल अभी कोई लोग आयल नहीं खे मंच पर लेकिन माइक्रोफोन के द्वारा हम इतना जरूर जानत हो कब के रुआ कान में आवाज जरूर जात हो तो कार्यक्रम में हमने का शुरुआत कैले बा नहीं जा स्टैंड रख दिया होने का और लड़का माई से कहले कि ए माई हम गाए बजावे के हाल कुछ जानी ना हटावा ना लाग उग जाए तो बेकार में बिगड़ जाए माई हम गाए बजावे के हाल कुछ जानी ना आई ऐसा बकलोल बाकी मानी ना ऐसा जयकार लगावे के बाकी है गांव के दुख दलिदर अपना होकर सारा कमलेश देहाती जी के गांव में चल जाओ हाँ सारा कमलेश देहाती जी के गांव में चल जाओ वो तो आइले बड़े गांव से वो गांव से आइल बड़े उससे मतलब नहीं थे हाँ इहो बात सही है कहलो वो आइल बड़े तो बनारस चल जाओ और वहाँ से लोग आए होई तब वहाँ से बॉम्बे चल जाओ अरे महाराज वहाँ से लोग आए होई तब उतना दूर तो हटाता नहीं होता दिल अरे हुकर दादी व्हाट्सएप चलावे ग्रुप में डाल देले बारी किन खजाना राम लखन की जोड़ी अरे क्या कहतर ना अब दोनों जाना अरे बाप एक कोई साझे में गाड़ी किनल लो गाड़ी ना जाने लो अच्छा तू का जानबो चार गो चक्का होला दो चक्का के गाड़ी बाड़ी सा तार बाबूजी तक काठे के गाड़ी तारा के बनल होला छोट रहल त हमारा खानदान में खाली ठेला किनैल बा अच्छा जननी तब रोशन अपना नाम पर गाड़ी ले लेले इनका ड्राइवरी आवेला ना एक दिन कहले कि चल भाईवा तोरा के हम ड्राइवरी सिखा देतन चल लेके चल गइले हनी एगो वाटर पर बनबा है न हाई बाबा वाटर पर कुछ दिन पहले में गोर ले छपरा से निकलम नु हां कौन पुलवा हजी बहरनपुर कहला ना जी अरे कौन पुल हजी वजह से हाईवे कट के निकले नहीं जा हाईवे धरे खाती नवाजी टोला से पहले नवाजी टोला से बानू ओही हाई बाबा पाओ घर तनी कम चले 10 दिन में ड्राइवरी सीख गइले कैसे तो कौन बात करो कहां कहले गले हम कहां माने कैसे सीख गले हाथे गोड़ से न सीखी हैं गाड़ी चलावे के सीख लेले आ कुछ दिन चलावले तो कहले कि भाई बाते बैठ हमरा के ड्राइवरी अब करे दे तब जान जे कि ड्राइवरी करे खातिर गियर के अब गाड़ी आगे बढ़ाओ के मतलब गियर 1 नंबर 2 नंबर लगाओस बैक करे कहो के त अपन बैक गियर लगाओस रोशन भाई बैठा रहे लगी कहले कि का करता रह हकर के आगे पीछे काहे खातिर करता रह गियरवा के कहले कि तू बड़ी बोका आदमी हो यार तुम ही सिखाए हो और भूल गए हो गाड़ी को आगे बढ़ाने के लिए गियर को आगे लगाना पड़ेगा बैक गियर पीछे करने के लिए बैक गियर लगाना पड़ेगा रोशन भाई खिसी आ गई कलश कह रही गाड़ी हमारा नाम पर बिया हम गाड़ी में बैठल बानी हमारा बैठला पर तू गियर बदल सकत रह जा अगर हमें गाड़ी में ना रहती तब तो इंजन बदल देती अभी हम बैठा बानी तो गियर बदलत रह हम ना रहती बबुआ तब तो तू इंजन बदल दो तो तारा पर भरोसा नहीं के ऐसे ही दोनों जना दो गाड़ी लेवे वाला बन ये चुटकिला ना सच बात हम बताओनी है बाकी 16 सितंबर एगो और बात कलर ले कौन बात ओखरी वाला एकर जवाब हम उचित रखले बानी बाकी कब सुनाई तने प्रसंगवा गाली तब हम एकर उचित जवाब दे कि ओखर माने होला का ना